ददा रे ददा, ददा, ददा। अरे बाप रे, मारने वाले। कथी दूसरे मारे? कोन होथे मरइया रे? कते डहन भागे न मन? यहाँ कोई मारही? आदमी सोच समझ के देख सुन के मारथे। जइसन जगह ला नी जमाना हे, तइसन जगह ला जमाथे। ये दई वो, ये दई वो, ये बात वो। का होगे रे? का होगे रे कथे? हाँ। कहीं बात जानथस? कइसे जी? का बताओं भइया? हाँ, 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 हाँ। घर जात रहेंव सुर लगा के। अरे। हाँ? हाँ। अरे वो तीर का बताओं? हाँ। कते जहाँ ले साले धौरा गोल्लर रहिस। अरे। मोला उधेन के अरे दादा, धौरा गोल्लर तोला उधेन दिस बन्नू। अउ भगा गे। तेकरे सेती में कहांव रे, ए तीन ठन बसिया ला कोन कुदातिस? का होइस भइया? हाँ, हाँ, हाँ। वो मन 11 बजे मारिन। हाँ रे। दोनों भाई के हिम्मत रहिस त। सुनता रही बन्नूलाल। 4 बजे मुंधरहा ल मारना। बहुत तगड़ी बचा रे। अभी अपन काम में लग जाथन भइया। चल भइया, चल भइया। नमामि ब्रह्मा नमामि विष्णु। नमामि ब्रह्मा नमामि विष्णु। नमामि देव महेश्वर। नमामि साक्षात परम ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। या देवी सर्वभूतेषु। आराम से। विद्या रूपेण संस्थिता। नमः तस्यै नमः तस्यै। नमः तस्यै नमो। कतक बड़े सौभाग्य के बात हे बन्नूलाल। आज ग्राम सुरगी के पावन धरा म, सुंदर मुंजा के मंडई मेला के सुंदर पावन अवसर म, हमर दीदी मन, हमर भइया मन आज हमन ला नेवता दिस, आमंत्रण पाइन। आज आमंत्रण ला पाके आज ये सुरगी के पावन धरा म आज हमन विराजमान हन भइया। सरपंच का कहत रहिस, बन्नू जानथस रे? बन्नू, ए बन्नू, वाह, ले देखथव मोर दाई हो, मैं कहत हंव मोर छोटे भाई, मोर सन भाव भजन लगावत हे। यह दे तो जानो मानो एक महीना कुछ निंदा तइसे मंच में गावत हे। अरे ए भइया बन्नूलाल, अरे बन्नू। ओहो, का बताओं कि तुम्हें भगवान कसम जी। ये सुरगी जाय दादा, मैं नहीं बताऊं, नहीं बताऊं। आज मोला 22 रात हो गे जी, मारा छई मार। मैं मरई में पतला गेंव, का बताऊं? दादा, यहाँ लंबा रोगहा एक ठन ल नहीं मारे। अरे, काकरो बर तो मारे बर जातिस। हाँ। एला यहाँ नहीं रखों। बस आ गे सुरगी में, ए मोर संग में नहीं रहे। हो सके रोगहा ले रहन भाव। कइसे भांचा मन ला मार डारबे का रे? अब मैं कोन मारे कहा सके? कोन मारिस कहत हंव का? ते मारे का मौसी? ते मारे का मौसी? कस रे? मैं तोर मौसी कस दिखथंव रे? हाँ। हाँ। आज मने में बना रहे मौसी। अरे? दिखता मौसी। अच्छा। अइसने पोशाक, हाँ, हाँ, हाँ। ओसने नाक, अरे दादा रे। वइसने पेट। हाँ, हाँ, हाँ। सब चीज ठीक रहा। अरे? एक चीज नहीं रहा। का बन्नू? मेछा। मेछा। त ये मोर मेछा ला लेके तोर मौसी के नी जगा डार। अउ मोला काबर मारिस? काबर मारिस कहत हंव करत हस। सुनत हस भइया? हाँ भइया। धन्य ये हमर भाग रे। हाँ भइया। लाख चौरासी योनि ला भुगतेन तय मनुष्य के तन पाहन भइया। हमला मानव तन मिलिस भइया। आज ये मानव के तन ला हम पाएन। हाँ भइया। ए हमर हरदेलाल के पावन कृपा होइस। होइस। ए गांव के दीदी भइया मन के आशीर्वाद मिलिस। मिलिस। आज ये चार गंगा के दर्शन मिला हे मोर भाई। रहा ले दादा, मैं नहा का कहाँ जात हस रे? नहा का हूँ। कइसन गंगा हे कथा? पानी वाला। भइया, गंगा ला तीन प्रकार प्रकार के बताए जथे बरूलाल। नोहे। पहली गंगा ओला कथे बड़े भैया। कतेला? जेन भागीरथी अपन पुरखा ला तारे बर राजा सगर के नाती लानिस। जेन इलाहाबाद में बहत हे मोर भाई। हाँ जी। अरे दूसरा गंगा ओला कथन, हाँ। जेला नाम से पुकारथन, जेला नाम रूपी गंगा कहा जथे मोर भाई रे। अउ तीसरा गंगा कोन जानथस? कते? ए संत समाज रूपी गंगा हे मोर भाई। जय हो दाई गंगा, संत समाज रूपी गंगा हो। मैं यहाँ पता लगात हूँ भैया। हाँ, हाँ, हाँ। ये संत के समाज हे। हाँ मोर भाई रे। कोन कोन भगवान आहे? सुनत हस बनुलाल, ए संत समाज रूपी गंगा में बड़े बड़े देवी देवता, यहाँ तक कि अवघड़दानी भोलेनाथ महादेव। जय भगवान भोले, अच्छा पगड़ी बांधे हे। वो भगवान के जटा रहिसे, भगवान ऐसे गोल पगड़ी बांधे। हाँ मोर भैया। फिर हमर बर भोले भगवान हे भाई। हाँ, हाँ, हाँ। जय भगवान भोले। जय हो, जय हो। आज के हमर कारबार मत डोले। मत डोले। अउ घासी लागत हो मुंह का। अरे। अउ कोन आहे? वहाँ दे, वहाँ दे, दाई पार्वती, यही दे, यही दे। वहाँ दे बैठे, देखे। हमर दाई पार्वती जब बैठे तब अंधियार में। हाँ, हाँ, हाँ। उंघाथे उंघर्री वहाँ दे। वहाँ दे। जय हो दाई पार्वती। जय हो माँ। तुमन भागत हो कति कति। वाह। हमर होथे 17 गति। वाह। 22 रात होगे सुते नहीं है एको। एको रात का। अच्छा, गणेश भगवान आहे। पार्वती आहे। आहे मोर भैया। शंकर आहे। उहू आहे रे। अउ गणेश। वह जय। आगू में बैठे भगवान हे, जय हो। जय गजानन स्वामी, जय लंबोदर महाराज। जय हो, जय हो भैया, जय हो। भैया। ओए। गणेश भगवान आहे। हाँ, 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 हाँ। अब्बड़ हाँसत रोगहा। ओए। गणेश भगवान ला रोगहा कही रे। वो तो हमर संगवारी हे। हाँ, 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 हाँ। आहे भगवान जरूर आहे। हाँ, हाँ, हाँ। पर मोला पता लगाना हे। का जीत रे भैया? हाँ, ओकर मुसवा। मुसवा। अरे बनुलाल, अरे नोहे मुसवा वाला रे। ओए। ओ मुसवा वाला कब के ठंडा हो गए हे मोर भैया। ये मुसवा वाला नोहे? हाँ। मैं जान डरे सुसु वाला। सुसु वाला रे। वाह रे सुसु वाला। सुनत हस मोर भैया? हाँ भैया। ए दीदी मन काय कहत रहिस? हाँ। ए भैया मन का कहत हे? का? जतने बेर के आए देश मुख के झन चिल्ला चिल्ला गोठियात हे। हाँ भैया। हमर छोटे भैया बन्नू लाल संग में घलो का हे। वाह, वाह। एकाध ठन रामायण के गोठ ल गोठिया देतिस, महाभारत के बात ल बता देतिस। ए मुहूं ल ताकत हे मोर भाई। रामायण सदा मिश्री। सोवत जागत ना बिसरी कथे मोर भाई। राम के नाम के बिना जीव के कल्याण नहीं होने वाला हे बन्नूलाल। राम के नाम सुनना हे। सुनना हे मोर भाई। हाथ जोड़। ये दे मोर भैया रे। आँखी ल मूंद। मूंदे हंव मोर भाई। अउ नाक के भुलका। नाक के भुलका। ए श्वास के गति हे मोर भैया। हाँ भैया, देखे गति नो हे। नो हे बन्नूलाल। जेवनी गोड़ उठा ले भैया। ये दे मोर भाई। दोनों गोड़ उठा। दोनों गोड़ उठा। कनिहा टूट जाय, सुरगी में परे रख। ये दे, सो गे राम नाम के। कते हे दोनों गोड़ उठात हुई रे। हमर घर नानचुन नाती हे। अरे। हमर दादा नात ले आगे के किनी। हाँ, हाँ, हाँ। जाते भाग। वाह। अरे, 6-7 महीना के लइका गोठ ला गोठियाथस मोर भाई। अरे भाई, कुल मिला के उठाना चाहिए। ले रे भैया, तेही जीत गे, चा। चल भाई। गुरु चरण श्री नाई के बंदा उमा महेश। महेश जी। तो गुरु चरण श्री नाई के बंदा उमा महेश। महेश जी। ये भरे सभा में लाज ला रखना। रखना। गौरी सुवन। जय प्रभु। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज। सब काज जी। दुर्गा दुर्गति दूर कर, मंगल कर सब काज जी। मन मंदिर उज्जवल करो बाबा। जय हो हरदलाल। कृपा करो। बिन संसो हिल्ला संसो होय अउ बिना बाप के लइका होय। बिन संसो हिल्ला संसो होय अउ बिना बाप के लइका होय। लइका होय कतिक बेर मोर ददा, ओकर दाई नइ रहय ततिक। इतना मार मारहूं रोगहा, तोर चमड़ी निकल जाही। एला मारे बर आथे मोर मैं कहा थों रामायण के गोठ ला गोठियात हे, महाभारत के बात ला बतात हे। हाँ। त बिन संसो हिला संसो होय। संसो होय। बिन बाप के लइका होय। लइका होय। लइका होय ततक बेर। ओकर दाई नइ रहय। मसक देंव का रे? मैं तोर का बोलेंव रे? हैं? महाभारत के गोठ रामायण के बात ला बता भैया। भैया? हाँ। मैं बताएंव तो रामायण भीतरी के बात हे। रामायण के बात हे? नहीं, मोर घर भीतरी के बात हे। कते कन लिखा हे रे? बिन संसो हिला संसो होय, हाँ, बिना बाप के लइका होय। देख, देख, देख। लइका होय कतिक बेर, ओकर दाई नहीं रहे तती। भगवान कसम एकदम हदास कर देथे। अब होहे त नहीं होहे, मोला पता नहीं है। होहे, ये तोर घर के बात नो भैया, मोर घर के बात नो हे। अरे? ये काकर घर के घटना है? काकर घर के रे? श्री राम। भगवान राम घर के बात है। कते जगह के रे? एक निंदक धोबी के कारण सीता ला त्याग दिस राम। ओला सब कोई जानत हे भैया। लक्ष्मण लेख के रस में छोड़ दिस। अब कहाँ पहुंच गे सीता माता? उल्टा नाम जपै जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समान। वाल्मीकि के आश्रम पहुंच गे। वो समय सीता माता कैसे रहिस दाई हो? कैसे रहे रे? सीसी आधा। सीसी आधा रहे का? आधा सीसी रहे का? हाँ, वइसने रहे। वइसने रहे। ऐसे भगवान के मर्जी। हाँ, हाँ, हाँ। 4 दिन में गुड्डू। अरे दादा रे, भारी जल्दी आगे बन्नू लाल। मोट डांट लाम लहकर। हाँ, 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 हाँ। घुंघराले बाल, फुंदा फुंदा गाल। ओहो। कमल फूल के समान लाले लाल। अरे बाबा रे। अउ चारे दिन के बाद वो लइका सुटुर सुटुर रेंग दिस। अब्बड़ जल्दी रेंग दिस बन्नू। ले तो हमर तुहर लइका रेंगही? नहीं रेंगे भैया। गाय जमनथे बछरू ल चांटथे। हाँ, हाँ, हाँ। तहन बछरू लुड़भुड़ लाल रेंग देथे रे। अउ राम के बेटा है। हाँ, हाँ। सीता के बेटा है। हाँ, बोल भैया। कोचरहा थोरे रही। नहीं रहे। अउ हमर तुहर है। ढकेल गाली देबे, ढकला गिर जाही। हाँ, हाँ, हाँ। नहीं रेंग सके। एकर बारे में हमर घर टूरा के दाई ल इतना इलाज करवा। अरे, वाले क्या बारे में रे? वाह। हाँ, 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 हाँ। का सोनोग्राफ, सोनोग्राफ। अच्छा। आंगनबाड़ी, बखरी बारी। वो सब में लग गया का? कहीं दवा बांचिस ना डॉक्टर बांचिस। हाँ, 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 हाँ। अंतिम में ले गए रायपुर। अच्छा। मेकेहरा। अच्छा। तब वहाँ डॉक्टर फोन लगे, घबराओ मत। अरे। अरे, तुम्हारा बेटा आने वाला है। खुशी की बात नहीं, बन्नू लाल। मैं कहेंव आदिवासी हूँ। हाँ, हाँ, हाँ। मोर घर कोई बेटा आ जाही। अच्छा। सट्ठी में भले दू टीपा। अरे, दादा, अतरहा व्यवस्था रखे रहे। सट्ठी धूमधाम से होगा के। हाँ, हाँ, हाँ। अब आए बरत दाई दादा हो। वाह, खुशी की बात है भैया। टूरा चइस। हाँ, हाँ, हाँ। तब बने रेंगही के रोगहा। अरे, कैसे हो गई? वो कहाँ बने रेंगे दादा? हाँ, हाँ, हाँ। वह घिसल पट्टी। अरे। ए बन्नू, वो तो पोलियो ग्रस्त हो गए, कहाँ सोझवाय रेंगही? त लइका ल पोलियो हो गए, त लइका खैता हो गए। हाँ, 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 हाँ। कोनो वाला बहू बेटी नहीं दे रे। भैया। ओए। राम के बेटा के नाम धरिस लव। हाँ, सही बात है बन्नू लाल। राम के बड़े बेटा के नाम लव, लव, लव। लव। भगवान ऐसे कथे वाल्मीकि ला महाराज। हाँ, हाँ, हाँ। नहाए ल जात हंव, ये लइका ल देखबे। हाँ, हाँ, हाँ। वाल्मीकि महाराज कथे, हव। अच्छा। सीता माता नहाए ल चल दिस। हव रे। वाल्मीकि ध्यान लग गे। लग गे मोर भैया। लइका देखे रहा, दाई ही रहा गे कि के। ओहो रेंग दिस। वो रेंग दिस। ये दे। वाल्मीकि ध्यान खोलिस त कथे, हाँ, हाँ। एती देखंव त ओती देखंव। एती देखंव त ओती देखंव, एती देखंव त ओती देखंव। खोजे में लइका नहीं। वो तो अपन दाई संस्कारिया नहाए बर चल दे हे। खोजे में लइका नहीं मिलिस। हाँ, हाँ, हाँ। वाल्मीकि कथे महाराज, हाँ, माँ दाई यही। हाँ, हाँ। मोर बेटा कहाँ कही, मैं का बताऊँ? का जवाब ल दूँ? वाह रे, मशीन तुरते बना दिस। का के भैया? काड़ी कचरा। काड़ी कचरा। घास फूस कथे रे। रामायण में लिखे घास फूस। हाँ, हाँ, हाँ। अरे ओकरे बनइस लइका। अरे। ओकर नाम धरिस कुश। ओहो। नहीं जानत ते मोला पूछ। भगवान कसम रे, अतक संगति करत हो मोर भाई, मोर छोटे भैया अतक ज्ञानी कि नहीं जानत रहे हो रे। रात दिन रामायण पढ़त हो, रामायण हाँ, सुनत। हाँ। हैं? हाँ, हाँ, हाँ। तब मैं कहेंव ते जमिस। जमिस, जमिस। जब वाल्मीकि लइका बनइस, हाँ, हाँ। ओकर पापा रहिस। वो राम दरबार गे रिहिस भैया। अब ओकर मम्मी? वो तो नहाय ल गे रिहिस रे। भरत पिया रामचंद्र की जय। भैया, एक घड़ी आधो घड़ी पुण्य आधो की याद। तुलसी चर्चा राम के कटै कोट अपराध। ये दुनिया में आए पहली भगवान ले कौन सा वादा करके आए रहिन? हे भगवान, हमला जनम दे, हम तोर भजन कीर्तन करबो कहे, आन तान ये भुला गे माया। लेकिन ये दुनिया में आके वादा ला भुला गे मोर भैया। हमला नहीं भुलाना। ये वादा ला नहीं भुलाना है भैया। अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया का। अउ भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया का। भैया, ए तन दोबारा नहीं तो भजन कर ले राम के, जतन कर ले भैया। भाईजाई के सुध लेना हे मोर भाई। ये माया में नहीं भुलाना हे। तो भजन कर ले राम के। अउ जतन कर ले भैया। भैया, ए तन दुबारा। आदरणीय हाँ भैया। ग्राम पंचायत सुरगी के डहर ले सादर 100 रुपया के सप्रेम भेंट, साथ साथ फूल सिंह बड़े भैया सुरगी के तरफ से सादर 20 रुपया के सप्रेम भेंट, साथ साथ शिव शक्ति न्यू बस स्टैंड सुरगी के तरफ से सादर 10 रुपया के सम्मान राशि हमर तक आहे। हमर पार्टी के ओर से बड़े भैया मन ला कोटिशः धन्यवाद। ए बन्नूलाल। हाँ भैया। हमन घर ले निकलेन तीन माई पीला। हाँ जी। एक झन के देख रहा है कि देख तो रे। अरे ओकर आदत इतना रद्दी में का बताओं? हाँ। जिहाँ जाही गाँव मड़ई होत हे। हाँ मोर भैया। मड़ई में जाही बिना अंडा रोल खाए बिना नहीं। जल्दी बुला ले रे। पता लगाना हे कहाँ हे। अबे वो, ए सिंगारपुरी। आओ, आओ, आओ। कहाँ ले आत रोगी? आई हो। अरे, अरे, अरे। ई छरे, ई छरे। आ, आ। गुड़ के गवा। अरे! मिठिया। बन्नूलाल! वहाँ रहा ले आज। यहाँ दे। आवत हे, आवत हे। गंगा जल। आवो, आवो, आवो। आवो, तोर बिना सुनना हे। भगवान तो लीला हे अपरंपार। अरे, कस रे, का पाड़े रे, का देखे, का जाने मन मारे नाचत हे भैया। का पाड़े रे, का देखे रे, का पाए रे, कहा? हाँ, हाँ, हाँ। हाँ? मैं बाजा वाला दे दे, बंद कर यार बाजा वाजा। अरे काबर रे? गाँव में इतना बड़ा कांड हे, ढुमक ढामक बाजा के आवाज। का होगे? का होगे, का होगे? अभी जात में कोतवाल पता लगा। अरे हो का गे बे? बताबे तब सही बात के। हैं? का होगे तुम कोतवाल कर जात हस? टूरी के बिछिया हे ना? हाँ, हाँ, हाँ। हरी गोंड़ घर गंवा हे का? टूरी के बिछिया हरी गोंड़ घर गंवा गे? हाँ। तभे मैं कहा भैया। हाँ। जब हमन 11 बजे आन मोर भाई, हाँ, हाँ। ए टूरी हा एकदम उतर धुरा रेंगत ओकरे घर डहर गिस। हाँ, हाँ। मोला हल्का हल्का शंका होइस। हाँ। ते कहा था तब पूरा शंका होगे। हाँ, हाँ। अच्छा ये बता रे, हाँ। ए हरी गोंड़ घर का करे बर गे रिहिस जी? मोटा मोटा जरी चूसू ले गे। खा कांदा पी पानी, खा कांदा पी पानी, खा कांदा पी पानी। संगवारी मार पड़ा से आवा, बाबू, बाबू, बाबू करत। एकरे बर कथा रे बन्नो, ते माई लोग असन मत लागे करे। ओ टूरी ल का कहि देस न काय भैया, मार दनादन जमात हे। टूरी जात ला कोन कहे, टूरा जात हे, मोला उंगली नहीं दिखाए हे। हाँ भैया। अब ए लड़की जात होके मोला मारिस। हाँ, हाँ, हाँ। दिमाग खराब हे यार, पता लगा। ए भैया, अउ मोर रहत ले मोर छोटे भाई ल मारने वाली होथे कोन? मैं अभी पता लगात हूँ। अउ ए बाई! आई, का होगे भैया? बस वो? हाँ। का होगे, का होगे कथस? हमन दोनों भाई बढ़िया से नाचत कूदत आथन। मोर छोटे भाई अइसे का कहि दिस, मार दनादन जमात हूँ। आई, तोर छोटे भाई ला का कइसे कथस गा? हाँ, हाँ, हाँ। मेहा अपन मारी मरत हों गा। अपन मारी मरत हस? हव गा। त ये सुरगी के टूरा मन कहीं मांगत रिहिस का वो? वइसन बात नोहे भैया। हाँ, हाँ, हाँ। दीदी, मैं हा नहाय ल गे रेहेंव तरिया ना। हाँ, हाँ। मोर गोड़ के पीछे अगुवा हे देख। अब ते काय कहे रे बन्नू? मैं हरी घर का हस। अब हरी घर के भौजी आहस का या? अब कोई उकर घर भौजी आतिस नहीं। हाँ। अकर हा शंका म डाल दे रहे भैया। एकर बिछिया कहाँ गवा हे? तरिया में। त तरिया में लग गेल चमड़ के देखना रही। हाँ, हाँ, हाँ। हाथ बड़ी बड़ी तो धमेला में खोदिया ना। हाँ, हाँ। ए भैया। अउ काय? तुमन ह ना सुंदर अगर राम लखन दोनों भाई का दिखत होगा। नहीं, मेरा नाम राम, मेरा छोटा भाई लक्ष्मण, यूं सीता। ओए, पागल हो गया है क्या रे? मैं राम लक्ष्मण, यूं सीता। मैं राम बोला ना रे, मैं राम बोल दिया ना। अरे मैं राम? मैं राम बोला ना। देखे, देख मारा ला। अइसने मोला देख मारा कथे छत्तीसगढ़ में। अब मैं राम कहात हों, त वो का कहात हे? मैं राम। अच्छा, तिही राम रा भैया, ते राम अस, अब मैं मया राम हूँ। ये सुखराम हे, झीटू राम। आई, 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 आई। हाँ। जतिक बेर के देखत हों, ततिक बेर के मिटिर मिटिर करत हो। हाँ। तुमन कोन डहर के हो, कथों गा? मैं हा दादा डहर के हूँ। अब मोर बड़े भाई ममा डहर। अबे, पागल हो गया है का रे लड़का? कते ममा डहर के होथे रे धुरतार? ये हिसाबे नहीं तने आथे भर। बड़ हिसाब करिया ते, कैसे ममा डहर? आदमी हिसाब नहीं चाहिए तो समझ में आथे। ले तो हिसाब रे। अब बता जाए देता तुमन बैठे गवाही में, हैं? हाँ। भाई मैं कहा के मोर जनम दादा घर। हाँ। घीना में। हाँ। है, अउ तोरा? अरे ममा घर अर्जुंदा में होइस रे। सुनत जाओ। अउ सट्ठी अर्जुंदा में, हाँ, हाँ। जनम अर्जुंदा में। होइस, होइस। ये बता, हाँ। कुल मिला के ममा बाप धुनी होइस। कथे, कथे, आघू के सियान दाई मन जानथे रे। ममा बाप होथे। होथे, होथे, होथे। आई, मैं हा वइसे नहीं कहत हों गा। का कहा? आई, तुमन कोन जिला के हो, कथों गा? मैं मुसवा बिला के हूँ। मोर भाई छुछू बिला। सुसु बिला के, जही गाँव हा, तोर सुसु निकालही रोगहा। तोर कहीं लागथे हो? आई, का होगे तेमी गा? का होगे, का होगे कथस? हाँ। अरे का जानना चाहत हस, का पूछना चाहत हस? साफ साफ शब्द म नहीं बोलस। आई, ते हा मोला कथस गा? हाँ, हाँ, हाँ। मैं तो सुंदर काय तोर परिचय ला पूछत रहे हों गा। हमर परिचय पूछथस? आदरणीय मंच से निवेदन है कि मंच के आके अपन नाम ला भले लिखवा लो, जो भी होते हैं, और समय अनुरूप आप मन के नाम वाचन करे जाही, बीच में कोई डिस्टर्ब नहीं करना। हमन ला कहे नोनी, हमर गांव ग्राम घिना, थाना अर्जुंदा, तहसील अर्जुंदा, ए दे जिला बलौदाबाजार भैया लो। ए बनुलाल, हाँ भैया। ए टूरी हमर मन के परिचय पूछ डरिस रे। हमर पारी तोर हे मोर भाई। हाँ, काबर? हमर परिचय पूछ डरिस, ओकरो परिचय पूछना है। मैं तो भगवान कसम, भगवान से प्रार्थना करता हूँ यार, क्या सुघर बनाए हैं बनाने वाले। यहाँ कोई रूप है जी, का सुंदर लुगरा पहिने हे, का हे एकर रूप? मुड़ में तीन ठन गगरा बोहे हे, मोला हे बड़ा दुख। त तोला का दुख पड़ही ती मीर? यहाँ जनजवानी लड़की के जात। हाँ। 12-11 बजत हे रात। हाँ। कहाँ तरिया पारे पार रेंगत हे? ते हा मोला कहाँ जात हे कथस ना? हाँ। मैं तो पूजा करे ले जात हों गा। वाह मोर पुजारी, यहाँ 12 बजे रात के अंधियारी रात में पूजा करे बर। सब पुजारी मन सुत के गांव में सोवा पर गे, मंदिर में ताला लग गे, कते भगवान के पूजा करबे। अरे, सुनत हस भैया, अरे रात के समय में सब भगवान के मंदिर में ताला लग जाथे गा। हाँ, हाँ। अरे तरिया पार के शंकर भगवान में कभू ताला नहीं लगे। बस, नानचुन शंकर भगवान, हाँ, हाँ, हाँ। नानचुन गौहा, वाह। तरिया पार में रथे। हाँ, हाँ, हाँ। दाई मन सावन समय रथे, गुड़, शक्कर, चना दार चघाथे। चढ़ाथे मोर भैया। चघा काथे तहन कुकुर चाट चाट के खाथे। तेल बन्नू राम देखे बर जाथे। हव, हम देखेन तब। उहिल बोलबे यार। अच्छा, ते पूजा करे बर जास, ओने चाहे कहाँ तो जास। हाँ। मोला कोई लेना देना नहीं है। हाँ। साफ साफ अभी बता दे, तोर बर बिहाव। आई, मोर बर बिहाव लगत हे गा। मोर बर बिहाव त अभी नहीं होहे गा। अतेक बड़ बार के ढम ढम ले टूरी के बर बिहाव नहीं होहे। मैं जान डरे भैया, ये टूरी खैता हो। आई। यहाँ जवानी में बिहाव नहीं होहे, त ऐसे। आई, सुनत हस भैया, आई मोर भाग में, मोर किस्मत में जुग जोड़ी लिखा रही, तेती होबे करही गा। हव, समय आही, भगवान के जुग जोड़ी बनबे करही। हाँ, हाँ, हाँ। बर बिहाव कहाँ तो जाए, मोला साफ साफ बता नोनी। हाँ। हाँ, लोग लइका के झन हे? तोला कहीं लागे चंडाल। सुंदर मजा के बोलत हे मोर भैया, बर बिहाव नहीं होय गा, रोगहा लोग लइका के झन हे। कस रे, ओकर बर बिहाव नहीं होय, लइका आ जाही रे। अरे आजकल बर बिहाव पिछा जाथे, लोग लइका को आ जाओ, कोनो बात। ले देखथस हो, एकर मारे ते पागल रहबे, भगवान कसम। हाँ, होय हे। फेर होय हे कथे। काकर होय हे रे? आय? काकर होय हे ते बे? काकर नाव धरबो भैया? हाँ। जेकर नाव धरबो तेही एक राहपर जमा दी। हाँ। तेकर सेती अपन घर के बात ला बताना चाहिए। बोल ना जी। हाँ, अपन घर के बात ला बताना चाहिए। हाँ, हाँ। हमर सग दू झन बहिनी। अबे! ये, सुने तो बहिनी हो, ये भैया के बहिनी हा, कुंवारी म लइका होय कथे या। जा गली गली हांका पार में या। अरे पागल, आज मोर बहिनी के निंदा फदित्ता कराए बर आज सुरगी के बस्ती म मोला बलाए हस ते। साथ में कोई आ चलिए। तोर जैसे पागल संग रहना एक पागल के काम हे। त तोर सन हमू नहीं रहा। अरे मैं जिंदगी में तोर संग नहीं रहूं। अरे जाना, अब तो तोर ले ऊंचा वाला आगे, तोला कोन पूछे? अब यहाँ हांका पारा जैसे हो गया। मोर बहिनी कोन हे काय जानथस? नहीं जानों गा। सुन ध्यान लगा के। हाँ। बड़े बहिनी के नाम अंजलि। हनुमान के ओकर मम्मी। हव गा। बर बिहाव हो रहिसे? आई नहीं हो रहिसे गा। त हनुमान उड़ात उड़ात ही। ओला तो वरदानी पुत्र हे कथे गा। वरदानी पुत्र हे वो। हाँ। अउ दाई मन धर धर के बइठे ते मन माटी के बनाए। यो मन वरदानी पुत्र हे। दूसरा बहिनी के नाम लो, ध्यान से सुन। हाँ। जेकर नाम रहिसे कुंती। जेन 7 साल के उम्र में भगवान सूर्य के श्राप में कुंवारी गर्भ में संतान जन्म करे रहिसे। हव गा। अरे जेकर नाम होइस करण, हमर होइस मरण। ले भैया, हमला दोनों कोई गोठियावत अब्बड़ बेरा हो गे गा। हाँ। ले चल भैया, मोर गोड़ के बीच हवा हे ना, तेला संग में खोजबो कहत रहेंव गा। समय अच्छा मिले हे नोनी, चल मुंधरहा ल खोजबो। हव गा। असनाने गयो मैं तरिया गंगा जल। अरे, अरे। गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयो मैं तरिया गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयो मैं तरिया गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया। आई, सुनत हस भैया? हाँ वो। आई, मोर गोड़ के बीच हगवा हे ना, हाँ। तेला संगे संग खोजबो कहत रहेंव गा। चल जल्दी संकेरहा मिल जाही त बने हो जाही। असनाने गयो मैं हा तरिया गंगा जल। अरे, अरे। गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयो मैं तरिया गंगा जल। गोड़ के गवा गे बिछिया। असनाने गयो मैं तरिया गंगा आदरणीय हमर भाई।